ए देखे देखे थोची के का होई। आगे दीदी। बोले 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 का बतिया है? ए मैं घर से यही यात्रा सोच के चल रहा हूँ। ए मैं सही बतिया तू कहले। आज चले भेड़ा के बथा। ए मैं सही बतिया तू कहले। कान के जरिया खींच के छोड़ा के आज मनुष्य बना के ए अपने मैं मोहल्ले सुने में। ना। बोले ना। आज भेड़ा के बथान जाए। ए मैं दीदी। बोले ना। छोटी चुकी नथुआ दयाल सिंह ना रहे। आगे। जे दोनों बहन मिल के तिलजुगवा नदी में जा रहली नहावे खातिर। आगे दीदी। और छौरा बोले बोले। मर के फांसल जा रहले। आगे। दोनों बहन पकड़ के नदी में से खींच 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 के उसके उचका पर ले ली और उचका पर ले आके ओकरा के जिंदा कैली। जिंदा करके और मनुष्य बना के भेड़ा के बथान में ठोक दिली। ए मां पे चले भेड़ा के बथान। दो अच्छी सुनबे की बक। ए मां देखे। देख देख कैसे बतिया। ए मां बड़की के बोलावे ना। ए छोटी मंझली कहाँ है? मंझली कहाँ है? आगे घूम के पोतारी आगे दीदी है गे, सीधा आगे चढ़ई आई मेरी जान। जान है रे, सीधा आगे चढ़ई आई मेरी जान। जान चले गे दीदी गे, घेरा के गे बन। और बोल, ए मछली ना। ये कको लगे दीदी है के बस लगे तो पर बोरे जान रे बस लगे तो पर बोरे जान चले छोटा की ए मां दीदी। कोने होय कोने होय। ए मां सुन। ए मां तोरा दिखाई ना दो। सुन। ए मां बोले। इतना देर से तू कहाँ रहले है? ए मां दीदी। ए मैं दीदी का दीदी का दीदी का दीदी का हपक के दांत काट ले धोची कहाँ गेले है? पहले सुनबे कि तू दांत के तू ए काट। मैं दीदी। ए मां बोले बोले। सुन सामने बोले ना। का बोल रही तू का कहा है? ए मां दीदी तीनों बहन से घर से यात्रा बना के चल। हाँ इतनी बतेबे जे कहाँ जेबे। ए मैं दीदी सुने कहाँ गेले के खोची कहाँ कहाँ। आज भेड़ा के बथान जाए। ए मां भेड़ा के बता। भेड़ा के बथान और छौरा के जे मनुष्य भेड़ा बनेली है। छौरा के। छौरा के आगे। कान से जड़ी खींच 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 आज मनुष्य बना और मनुष्य बना के आगे। अपनी महल ले आए। हाँ। महल ले आके लाली सेज पलंग लगा के सुन ले। हाँ। ए, ए, हे मां सुने तोरा लगा है कुछ चढ़ा है। आ, क्या चढ़ा है? बोलबे नहीं उन्हें। कान से जड़ी खींच के आगे। छौरा के मनुष्य बनाए। अच्छा। मनुष्य बना के हाँ। बीच में छौरा के सुताए लाली से छौरा के। छौरा नटवा दिया। ए मां सही करे ए, दीदी। चल बे कितना। आगे गुण के पटरी आगे दीदी है गे, सीरा बागे चल रे जान। जान है गे, सीरा बागे चल रे जान। जान चल दीदी गे, सीरा के बथन मोने रे जान। एक भगाबा है, लागा है जे पीछा ना जाई। ए हगना, आज तोरा मुता मुता फोरम यही छी। सुन ले, आराम आराम से चले, आराम आराम से, नहीं तो मार के थोथरा। आगे ये चल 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 बहिनी, आगे मेरा के दीवार मोरई जान। जान है रे मेरा के दीवार मोरई जान। चल बहिनी आगे मेरा के गे बथन मोरई जान। ये कगो लगे छोटे के कोत लगे तो करे जो कोत लगे तो करे जान देसर कोत के मेरा मोरी जान। मुना के लाली सवाग दीदी है गे आजू दीवानी करई रे जान है गे आजू दीवानी करई रे जान। चल बहिनी आगे मीरा के बचन बोले रे। ए दीदी पहले सुन, ए माया ही है भेड़ा बथन। ए माँ देखे देखे, ए माँ दीदी, ए माँ देखे ना दे, यही भेड़ा बथन है। ए कहीं भेड़ा के पता ना चल है। ए माँ सही कह। कहीं भेड़ा के पता ना चल है, चितकबरा भेड़ा कहाँ है ठोकल। ए माँ दीदी पहले सुने। कहाँ है? भीड़ा के पता वैसन ना चली, सबसे पहले छौड़ा गुरचुनमा के पता लगे ए, कहाँ है। सही बतिया तू कहले दीदी, जल्दी से आवाज लगेबे छौड़ा के। ए माँ तो पहले ही आवाज लगेबे। ए गुरचुनमा है किनारे, ए गुरचुनमा। हेलो, मोहम्मद बाबुल टेंट हाउस 15 नंबर 14 नंबर वार्ड बाबुल नहीं, मोहम्मद बाबुल समझ गया, मोहम्मद बाबुल 14 नंबर वार्ड टेंट हाउस, उन्होंने हिरिया जिरिया मोहनी बना लीजिए। अभी घेरा के बथान जा रहे हैं। ईश्वर खुश होकर के मोहम्मद बाबुल टेंट हाउस ने 51 रुपया का पुरस्कार से नवाजे हैं। युवा नाट्य कला परिषद लाख लाख शुक्रिया करता। जय हिंद। अरे कहाँ गेला किया रे भेलो रे छौरा या बरुआ सुनमरई जान। जान हे रे छौरा या बरुआ सुनमरई जान। अरे रे दुलारा रे दीदी के नजदीक भेरई जान। छौड़ा के देखे हम कतना कतना आवाज लगैली, लेकिन छौड़ा के कहीं पति मैं तो नहीं आवाज लगा के देख ले छौड़ा। लगई। ए, लगैबे ना। ए म सही कह, ए माँ गुर्जर माँ। छौरा बोल है। ए बाजार खसो ना, तोरा मालूम ना चलो है जे हिरिया जिरिया मोहनी बंगाली है। एके घोड़ा छुटल के घोड़ा के घोड़ा के। ऐसन झटका मारम, ऐसन झटका मारम, तोर टिटवा बाहर हो जाई। आइए। अरे बड़ा आइए। देरी। हेलो हेलो हेलो, आइए, आप हैं बेवफा चाय वाला, बेवफा चाय वाला छोटू कुमार, मुरलीगंज रेलवे ढेला के बगल में बिहारीगंज रोड के सामने है। जिसका दिल टूटा है वो जाके वहाँ चाय पिए छोटू कुमार के यहाँ। उन्होंने 51 रुपये नवाजे हैं, इस देश पे खुश होके लाख लाख धन्यवाद, धन्यवाद। अरे जल्दी से आधा गुरचुना मारे। सुने ना, बाजार खसो ना, चोगनी काटा है दोनों बांध के जब भकर भकर ताक है। एके लुक लुक लुक, सब काटे छौ गे। हेमा चोगनी काटा है। रोज जगना के भेज दै छौ ने। बाजार खसो ना। दीदी के, दीदी के। ई का है, का है? अन्हेर भए गेलौ गे। ए मा का भइल रे, का भइल? आए गे आए, देखी बड़की दीदी का डाँड़ में नाचै छौ। ए बाजार खसो ना, हेमा तोरा पता न चल, देखाई ने न है। बागबुल चौधरी के भाषा मौसी का एगो भारी दे भेलो। बाजार खसो ना, तोरा दीदी के। हेमा का है? एगो बात जानै छी? का है? बड़की दीदी के हे देखी, हे हे देख, हे के ओकरा लागै छौ पेट में नुनू रे। बाजार खसो ना, ओ दीदी खैला पीला पर पेट बाहर है। तें पेट। ए मो दीदी, छौड़ा सुन का कहै? का बोल है? कहै ते दीदी के पेट में बाबू है। छौरा बोल है। छौरा बोल। छौरा गुरचुन। छौड़ा बोल है। ए मा का भइल, का भइल? ए मा का भइल, बोले ना। हमरा भारी दे भए गेलौ। बाजार खसो ना। हमरा किया मारलको? मैंने कुछ कर लियो, हमरा दीदी मार लेलको। ए मा तोरा प्रेम से मारा है, प्रेम से। ए मा ना मारी, ना मारी। का बोल है छौरा? छौड़ा कही जे दीदी हमरा मारा है। छौरा बोल है। छौड़ा कही। ए बाबू, ए बाबू, सुगा हमर मैना तीतिर बगलो कबूतर तीर। ए बाबू मार देलको दौड़ के। ई मा का भइल रे? ए के। ए का भेल इने घूर के बोले का भेल? ए देखी गाल गहीर के देलकौ गे। गे छौरा बोला है छौड़ा बोल कहना है। ए मा छौड़ा कह जे चुमा लेके गाल गहीर कर देले। छौरा बोला है। छौड़ा ए बोल बाप, ए हमर मैना, ए दीदी। ए, चाउमीन खैबे? चाउमीन नहि खेबौ। का खैबे? हमे सदानंद यादव के सर से बियाह करबो। ए दीदी के का है? पाइ दीदी हो। छौड़ा का कहला? ए बाबू, हैं? तोरा यह खातिर बोलेली है। की रे गा? चितकबरा भेरा ना रहे। हाँ 12 वाला चितकबरा भेरा हाँ। कहाँ ठोक ले है? ओहो भैया कनी हटा हे मावा इधर कनी हटा बाबू हे एहिमे ए मा तू का बतिया बोलो है? नहीं कुछ हम अपना छोरा सबके कहै छियै गा। एगे की कहली गे? चितकबरा भेरा कहाँ ठोक ले है? 12 वाला जे है, 12 वाला। उचित कपड़ा गे। हाँ हाँ। बात तोरी के नेता एगे एक दे मोट के रास्ता में अरे रे सदानंद के भैंस अभी आके काम लग छोड़ ठको। ए बाजर ठोसो भेरा थोड़े है माँ। ए एगे उधर लोग एक एगो बाजार खसौना कैसन कैसन बतिया बोले। भेरा थोड़े है। तब की रहोगा? उ मनुष्य है, मनुष्य। हमें केन गलियो हम आवे रहो तो हमें ए बड़ा सा में ए रे टीशन लके या या के कामत के बगल ठोक देलियो यो। ए माँ दीदी। ए मा का है? का छौरा मुनसा से तो फुसुर फुसुर फुसुर। ए मा सुने। बोले। छौरा मोटका रस्सी लगा। छौड़ा? हाँ। हाँ। अभी आके कामत ना है। ए मा बहियार में बहियार में हाँ गे। वहाँ ठोक देले। चल जादू चले बे छौरा के ऊपर, मनुष्य बन के तुरंत चले। ए मा दीदी सुने, छौड़ा चिटका बड़ा, छौड़ा चिटका बड़ा भेड़ा के हाँ बहियार में ठोक दे। बहियार में न तो थार में नदी किनार में है। आज देखी जे छौड़ा कैसे मनुष्य बन के ना। जल्दी जादू लगेबे छौरा के ऊपर। ए रे, ए दीदी के का है? ओकरा मनुष्य बनेते गए। हाँ रे। दीदी गोर लागै छौ तू नहि कहिए। देखबै दीदी के शक्ति केहन छै, हमहूँ जादू लगेबै के। ए मा सही बतिया कही। ए मा बाजार खसोना। दीदी ए ए रा चुप, दीदी मौसी एतऽ भच भच करै छौ मौसा। दीदी खूब का जाय देबो तऽ कहियो। ए मा सुने, हाँ जादू तो हम मारबे करब। हे मा दीदी। ए दोछी ना लगल जादू। ए मा लगा बही त लगा। का कर रहे? आगे ये गुना मरिया के पढ़ी के सैनी गुना में मरिया रे जान। जान है के सैनी गुना में मरिया रे जान। मरिया के दीदी है के घेरा के ऊपर रे जान। हमारे दीदी है के भैया के साली झारखंड वाली चल जवरहिया ई नखरे वाली ए माँ दीदी लगै छै एकदम झ- ए, सुन अतना जादू मार मार के थक गई ए माँ दीदी लेकिन छोड़ा कहीं पता न है ए धोची जादू मारते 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 परेशान परेशान हो गई आगे लेकिन छौरा मनुष्य बन के न आए ना आई पूजा है कोई खटकर में ए मैं सही कहले तू सुने बोले तनी छौरा गुरचुन माँ के पटिए पे तनी एक ताल पूजा कर ली छौड़ा के ए माँ दीदी तू सही कहले सही कहले ए गुरचुन माँ की गे ए माँ बाबू सुनी ना हमे की करबो गे? देखे ने दोनों बहनी जादू मार मार के थक गेली लेकिन छोड़ा मनुष्य ना बनल तऽ हमे की करबो ए मैं सुनी ना तनी बाबू एक बार पूजा करके दिखेबे ना ए बाबू ए बाबू हमर तीन तीर मैना सुगा बगला कबूतर जादू जादू मारते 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 परेशान परेशान हो गई लेकिन छौरा मनुष्य न बनल बाबू ए ए गे दीदी मारते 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 ए रे दीदी मारते मारते मारे आलल के नहीं गे ए बोलबे गलती बतिया नहीं गे एक आंख में की ना लाइट चलोगे ए, बाजार खसा सुनी ना का लागो है एक गुजी सुना बाबू हाँ बाबू तोरा प्रेम से कहो हाँ बोल तनी एक ताल पूजा करके देखबे कनी पूजा वही खटकर में हो गईले ये खातिर जादू मार के परेशान परेशान हो गई लेकिन छौरा मनुष्य न बनल है ए खटकरमा हो जे विश्वकर्मा हो इतना था जे कभी खोइट के करे ला पूजा नहीं करबो खोइट के ए मैं तू पूजा ना करबे नहीं करबो ना करबे करबो। ए माँ दीदी सुने छौड़ा के कपार पर का बोल होई छौड़ा से पूछ ते त तू ना बोलबे मुंह में तोरा घा है ना करी पहले सुनबे कि ना बोलबे छौड़ा छौड़ा कही जे हम पूजा ना करब छौरा बोल होई छौड़ा बोल पूजा ना करो आगे छौरा तू ना करबे पूजा नहीं करबो। ना करबे ना करबे पूजा ठीक ई माँ दीदी सुने हमरा छौड़ा के कपार पर 56 करोड़ टन देवता चाहे ए, मैं सही बतिया तू आ कह छौड़ा के देखम जे पूजा कैसे न करी ठीक है छौरा तू कह। ए बात तनी घर से बिस्तारा लगी भी ठीक है अब देखी से छौड़ा कैसे न करी आज छौड़ा के पेटवा बाहर करी ए बाबा जरा सुन जब तक हम ना बोली तब तक तुम मत बोले आगे छोटी मोटी तुलसी के हई बाछिया रे राम भूया अलहु नैया डाली। आगे छोटी मोटी तुलसी के गाछिया राम भुइया लौट रे राम सहरिया आगे ओही पहाड़ खेलई की माईना के खेलई काठी के गे मांदिया बाटे गे महाइना के काठी लोहगल राम के मारी। आगे काठी के गे मांदिया बाटे महाइनो हे गे काठी आगे सोना के गे मांदिया बाटे गे महाइनो के रूपा लोहगल राम के मारी। आगे सोना के गे मांदिया बाटे गे आगे साधा दही ले चल लईगी माया संधा आगे साधा दही ले चल लईगी आगे नाभी नारी सुत माता की महाइना के काटई महादेव देवी गोढ़ी आगे नाभी नारी सुत आगे वही जे जी सुत बाटे जे महायु के बुनई अदेह दिन महाके जाला बो आगे वही आगे सात पहाड़ी जाला बाबा के महायु के बांधी गई अदेह दिन सिमान होनी आगे सात पहाड़ी जाला बाबा के आगे सागर गुण सतनाम।